था सगळी नै घर तै काढी। इन ले जूठे ओड्यां में। और नौमा महीना गर्भवती मेरे आसंग ना गोड्यां में। सगळी नै घर तै काढी, ले जूठे ओड्यां में। नौमा महीना गर्भवती मेरे आसंग ना गोड्यां में। सगळी नै घर तै काढी, ले जूठे ओड्यां में। नौमा महीना गर्भवती मेरे आसंग ना गोड्यां में। नौमा महीना गर्भवती मेरे आसंग ना गोड्यां में। फेर के सुख देख्या, और के सुख देख्या शादी करके, जब तै ल्याया ब्याह के। और काटे 12 साल मन्नै ये मैल दवागी जाके। कौन से जन्म का दुख दे दिया रात अंधेरी आके। और बासी खुशी टुकड़े खा दिन काटे काग उड़ा के। और बिन पुत्र ना यो रंग, बिन पुत्र ना रंग खेले इन मैलां के टोड्यां में। नौमा महीना गर्भवती मेरे आसंग ना गोड्यां में। सगळी नै घर तै काढी, ले जूठे ओड्यां में। नौमा महीना गर्भवती मेरे आसंग ना गोड्यां में। नौमा महीना गर्भवती मेरे आसंग ना गोड्यां में। फेर हे ईश्वर ना कोए हिम्मती, मन्नै सहारा तेरा। और डर लाग्या जात वीर की जंगल घोर अंधेरा। ठोकर लागी पड़ी धरण में, दिख्या कोन्या डेरा। मैं ते उठ के चली गुट्ठी रही, पाट्या कोन्या बेरा। बेरा ना कित आण गेरी, बेरा ना कित आण गेरी, सासी कांदरे ओड्यां में। नौमा महीना गर्भवती आसंग ना गोड्यां में। सगळी नै घर तै काढी, ले जूठे ओड्यां में। नौमा महीना गर्भवती आसंग ना गोड्यां में। नौमा महीना गर्भवती आसंग ना गोड्यां में। अच्छे बेंच वाले। फेर नौमा महीना लाग रहा था, न्यो काया घबराई। और चलते चलते एक रोशनी चस्ती दी दिखाई। टेर करी ना पाठा के, झट कुटिया धोरै आई। और बैठा ऋषि भजन में था, चरणां में नाड़ झुकाई। और बेरा ना के सन्यासी, बेरा ना के सन्यासी, कित आड़ गेरी मोड्यां में। गर्भवती मेरे फिर 41 के सन के मावे अड़गे कर्म अगाड़ी। और खेती करणिया भर्ती हो जा, जाके देखी बाड़ी। लाणे का कोल्हू बो का पाड़ा, बाज्या करती दाड़ी। और मेरे संगत तन्ने हल भी जोड़ा, काटे ही सरदारी। ये चुग चुग बाड़ी हाथ, चुग चुग बाड़ी हाथ पाटी, इन बंसठी डोडा। भगवती। राम राम भाइयो, नैन स्टूडियो। और भाइयो, आज बड़े दिनों बाद थोड़ा सा टेस्ट चेंज करया भाइयों का, और एक रागनी लेके आए बाबूराम दहिया जी की, स्वर्गीय कलाकार, पूर्व कलाकार, पुराने दौर के कलाकार। एक जमाना था, जोड़ी थी बाबू और पाले की, बड़ी सुपरहिट जोड़ी। और भाइयों, कई कलाकारों के इंटरव्यू भी सुने, बहुत दमदार आवाज बताई बाबूराम जी की, बहुत ही जबरदस्त आवाज थी। बिना माइक के गाने के दौर में तो और भी ज्यादा थी। उस टाइम गिने चुने कलाकार थे जो ऊंचे सुर पे दंगल में आवाज पहुंचा दिया करते। तो उनकी रिकॉर्डिंग पहुंचाई थी भाई मोहित मलिक ने, उनके सौजन्य से रागनी थी दोस्तों। और किस्सा अंदर आप उनका, और रागनी का आखिर में आपने तोड़ भी सुना होगा। 41 के सन में चाले करम अगाड़ी, खेती करणिया भर्ती हो गया, जाके देखी पहाड़ी, लाणे का कोल्हू पो का पाला, बाज्या करती झाड़ी, मेहर सिंह नै हल भी जोड़ा, काटे ही सुर झाड़ी। लाणे के कोल्हू थे, बैलगाड़ी थी, जमाना कैसा था दोस्तों, देखो कितना कठिन जीवन था। और फिर फौज की नौकरी, और उस टाइम खेती तो और भी डिफिकल्ट थी, झाड़ होया करते, इब तो बेर भी खरीद के खाने पड़ रहे हैं खुद, और किसान बैठे हैं रोडां पे। तो उस मौके की देखो दोस्तों, ये रागनी लिखी हुई फौजी मेहर सिंह की, सच्चे किसान हितैषी, सच्चे किसान अपने जीवन का वृत्तांत लिख दिया करते रागनी में आखिर में। तो ये वो रागनी थी दोस्तों बाबूराम जी की। और आगे और भाई मोहित मलिक ने आज जोटा मारा खूब पुरानी पुरानी रागनियों का, बाबूराम जी की और पालेराम जी की। तो उनमें से भी कई रागनी दोस्तों पेश करेंगे आपके लिए। जुड़े रहो दोस्तों। जय हिंद दोस्तों।